સુરત શહેરના ઇતિહાસમાં પહેલીવાર મેકઅપ કોમ્પિટિશન સાથે સ્ટોર એક્ઝિબિશનમાં એકવીસ હજારનો ઇનામ આપવામાં આવ્યો સુરત શહેરના લાલગેટ વિસ્તારમાં દરજીની વાડી ખાતે ભવ્ય મેકઅપ કોમ્પિટિશન સાથે એક્ઝિબિશન રાખવામાં આવેલો ચોવીસ મેકઅપ આર્ટિસ્ટોએ મોડલ ઉપર ખૂબસૂરત મેકઅપ કરીને મેકઅપ કોમ્પિટિશનમાં ભાગ લીધેલો હતો આ મેકઅપ આર્ટિસ્ટોએ માત્ર એક કલાકમાં જ એટલો સરસ મેકઅપ તૈયાર કરીને મોડલને રેડી કરેલી તમામ મોડલ્સોએ ડિઝાઇનર કપડાં પહેરીને રેમ્પ વોક કર્યું તો નિત નવા ડિઝાઇનર બ્રાઇડલ કોસ્ચ્યુમના સ્પોન્સર સિલ્ક હેવન દ્વારા કરવામાં આવેલ હતું સિલ્ક હેવન દ્વારા આપેલ કોસ્ચ્યુમ પહેરીને મોડલોએ ખૂબસૂરત મેકઅપ સાથે મેકઅપ આર્ટિસ્ટોને સાથે લઈને રેમ્પ વોક કર્યું હતું

દ્વારા દરેક પ્રકારના નાનાથી લગાડીને મોટા ઇવેન્ટ મેનેજમેન્ટ નું કામ કરવામાં આવે છે લોકોને તેમના બજેટ પ્રમાણે ઇવેન્ટ ઓર્ગેનાઇઝ કરીને તેમની બ્રાન્ડનું પ્રમોશન પર કરી આપે છે આ વખતના ઇવેન્ટમાં સુરતના ઇતિહાસમાં પહેલીવાર લકી ડ્રો કરીને શોપિંગ અને ફૂડ સ્ટોલ રાખનાર મહિલાઓને એકવીસ હજારનું ઇનામ ઘોષિત કરવામાં આવ્યું જેમાં સ્ટોલની બહેનોના નામના લકી ડ્રો કરાતા મુનીરા નામની મહિલાને કેશ પ્રાઇઝ એકવીસ હજાર રોકડા આપવામાં આવતા બહેનો ખુશખુશાલ નજરે પડી

आज हमने यहाँ पर एक प्रोग्राम किया हुआ था सिल्क हेवन की ओर से जिसमें रूबी शेख के द्वारा मेकअप कंपटीशन रखा हुआ था और उसके सारे आउटफिट हमने सिल्क हेवन की ओर से प्रोवाइड किए हुए थे तकरीबन 26-27 मॉडल थी हमारे पास बहुत ही एक्साइटेड बहुत ही आउटस्टैंडिंग लगा लगता है सूरत में इससे पहले ऐसा प्रोग्राम किसी शोरूम ने किया ही नहीं है आज तक पहला हमने ही किया है अलहमदुल्ला विनर जो हमारे ऐसा शेख है उसको टू थाउजेंड रुपीज कैश हमने लकी ड्रो का इनाम दिया हुआ है बहुत लगा, बहुत लगा। बहुत बढ़िया बढ़िया लगा लगा आउटस्टैंडिंग शेख ने मेहनत की है रीना गोरी उन्होंने भी बहुत मेहनत की है और हमारे स्टाफ ने भी बहुत मेहनत की है सारे मेकअप आर्टिस्ट ने भी बहुत मेहनत की है उसके बाद सारे मॉडल ने भी आउटस्टैंडिंग मेहनत की है हमको बहुत ही अच्छा लगा और मैं सबका तय दिल से शुक्र गुजार करता हूँ थैंक यू वेरी मच मॉडलों को मैं ये कहना चाहूँगा कि उन्होंने जो मॉडल है नई नई है उन्होंने एक्सप्लोरिंग के लिए भी अपने पेज के ऊपर उनको एक्सप्लोर करने के लिए भी हमने उनको सपोर्ट किया है और वो ऐसे ही मेहनत करती रहे और आगे बढ़ती रहे बस इसी बात ये मैं मॉडल को कहना चाहूँगा सिल्क हेवन शोरूम में अभी सेल लग चुका है कल से सेल स्टार्ट होगा तो आपको मस्ट विजिट वहाँ पर करना है और हमारे पास एकदम आउटस्टैंडिंग आउटफिट है जो आपने ये सारी मॉडलों के ऊपर देखे हैं आप वीडियो में भी देख लेना वो सारा आउटफिट तकरीबन तकरीबन सारे शोरूमों से कम दाम में हमारे यहाँ पे आपको देखने मिलेंगे शोरूम तो में, में हमारे पास है अलग अलग ड्रेसेस है जैसे कि ब्राइडल ड्रेस है गाउन है उसके बाद प्लाजो है घरारा है पाकिस्तानी ड्रेस है है हैडवर्क है सारे जो भी आपको पाँच पाँच माले के शोरूम में जो चीजें देखने मिलती है वो हमने वन फ्लोर के ऊपर रखा हुआ है और बहुत ही बढ़िया रेंज में रखा हुआ है हमारा शोरूम है लालगेट हॉस्पिटल के सामने थे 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 थे। नाँगी। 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 मेरा नाम रूबी शेख है नारी सम्मान चेरिटेबल फाउंडेशन के ऑनर आज गेट दर्जी की वाड़ी रानी तालाव एग्जीबिशन प्लस कॉम्पिटिशन रखा गया था चौबीस मॉडल का कॉम्पिटिशन था मेकअप मॉडल को, को मेरी तरफ से सर्टिफिकेट मेडल और ट्रॉफी दी है आज के प्रोग्राम के बारे में इतना ही कहना चाहूंगी कि जो भी लड़कियां हैं इस बार के कंपटीशन में ज्यादा से ज्यादा फ्रेशर लड़कियां थी जो कि फर्स्ट टाइम जिन्होंने जो मॉडल बनी है फर्स्ट टाइम और जो उनके आर्टिस्ट है उन्होंने भी एक नंबर मेकअप किया है उनका और मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूंगी सिल्क हेवन वालों का कि जिन्होंने जो आर्टिस्ट है जो अभी नहीं नहीं आर्टिस्ट उभर रही है उनको एक चांस दिया एक प्लेटफार्म दिया मॉडल का पूरा स्पोंसर किसने किया हुआ था सिल्क हेवन वालों की तरफ से स्पोंसर था और आर्टिस्ट और मेकअप मॉडल और मेकअप आर्टिस्ट को मेरी तरफ से सर्टिफिकेट और मेडल 21 वन स्टॉल है जिसमें तीन फूड स्टॉल है बाकी अदर ज्वेलरी कपड़े और अदर बहुत सब स्टॉल है।, तो बहुत अच्छा। बहुत है जिसकी जिसकी प्राइस इक्कीस हजार है जो कि आज तक किसी भी एग्जीबिशन में किसी ने नहीं रखी होगी इतनी बड़ी प्राइस लास्ट में क्या लास्ट में जो भी वर्क करे घर से तो थोड़ा आगे बढ़िए खुलकर बाहर निकलिए अपने हुनर को पहचानिए और जो लोग इस बात से डरते हैं कि चार लोग देखेंगे क्या बोलेंगे गलत बोलेंगे हम आगे बढ़ेंगे तो वो चार लोगों का मत सोचिए बिल्कुल बिंदास मेरी तरह आगे बढ़िए मारू नाम, नाम मुनीर कोका वाला हर्बल केयर बायू मैंने एकवीस हजार मिलू અને હું એ મારી હર્બલ કેર બનાવું છું હર્બલ બધા પ્રોડક્ટ બનાવું છું મેં રૂબી થી શરૂઆત કરેલી રૂબી જે ઈટ મેલા રાખે છે એનાથી જ મારી શરૂઆત થયેલી ને રૂબી ગમે ત્યાં પણ એક્ઝિબિશન રાખે છે હું બીજે બાજુ પણ હોય છે તો કેન્સલ કરીને રૂબી માં આવું છું ઘણું ફાઈન ઘણું ફાઈન અમે બધા પછી ટેબલ જેટલા પણ છે અમે બધા ઘરના મેમ્બરો છે કોઈને પણ લાગતી હોય તો એટલી જ ખુશી થતી જેટલી મને એમને મને લાગુ છે તો ખુશી થઈ બહુ ફાઈન બહુ ફાઈન રૂબી અમને બધાને લઈને સાથે આગળ વધે છે જે દીકરીઓ છે જે પોતે કામ કરવા ચાહે છે કેપેબલ નથી એને રૂબી મેકઅપ આર્ટિસ્ટ બનાવે છે મહેંદી શીખાવે છે ને ઘણું હેલ્પ કરે છે એટલે અમારા બધાની દુઆ રૂબી સાથે છે